اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وأصحابه وبارك وسلم عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك وعدد كل معلوم لك دائما أبدا أبدا. مجھا پیارا مسلمان دوستو اللہ رب العالمین تمام آسان سمورن دے متھا کرم نوازی فرمائی ہے جو رمضان المبارک دے بابرکت مہینے دے آخری دہاکے میں ختم القرآن دے موقع تے تمام آسان کے ہکڑی جگہ تے بہارے پانجے قرآن مجید دے وائز و نصیحت دے بدھن جی توفیق نصیب عطا فرمائی. اسانجے پاک پیغمبر حضرت محمد کریم صلی اللہ علیہ وسلم سائیں فرمایو تا رب العالمین مجھے امت جے متا ان گنیا انعام احسان فرمایا. انہاں انعامن احسانن ما رمضان مبارک جو مہینوں میں ہے 11 مہینہ اللہ رب العالمین جنت کے سنگارن 11 مہینہ جنت پئی سنگار پئی خوشبو لگندی تھس. رمضان شریف جو چنڈ ڈسبا پہری رات شروع تھیندی آ تواں اساجے رہبر رسول اللہ فرمایو تو جنت میں ہکڑی ایڑی ہوا گھلندی آ جکا ایڑی تیز ہوندی آ جو جنت جا دروازہ کھڑکی ویندا آہن. جنت جو ہوروں پانجن محلاتن ماں نکری جنت جے انگن تے بیہی چوندیو ہن آئے کوئی اساں جو سنگ چھکائن وارو سندھی لفظ آئے کو اساں جے سنگ چھکائن وارو تمہیں اساں پانجن پٹن کے شادی کرائیں آئیں تا سنگ چھکرائیں آئیں تا جنت جو ہورو چون تھیو تا آئے کوئی اساں جو سنگ چھکرائن وارو مانا آہے کوئی رمضان جے روزہ رکھن وارو چھو تا رمضان شریف جے چند دس جن سان جنت جا اٹھائی دروازہ کھلینا ہے جہنم جا ستائی دروازہ بند تھیوینا ہے. رمضان شریف جے چند دس جن سان مالک الملک جے طرفان 24 کلاک اعلان ہلندا یا باغی الخیر اقبل و یا باغی الشر اقصر کنن کمن کرن وارا رک جی ونی چنگن کمن کرن وارا رکیا چنگن کمن جے مارکیٹ جی منڈی کھلی وئی. رمضان شریف جے مہینے میں ہکڑو فرض پڑھنے تو تنجے کھاتے میں 70 فرضن جو ثواب نکلو. رمضان شریف جے مہینے میں ہکڑو نفل پڑھنے تو تنجے کھاتے میں فرض جو ثواب نکلو. رمضان شریف جے مہینے میں ہر عبادت جو ثواب یہ ودھائے ودھائے لکھیو ویندو پر رمضان شریف جے اور روزے جو ثواب مالک الملک ملائکن کے جھلے چھڑیو تو تہاں کے رمضان جے روزے جے ثواب لکھن جی موکل نہ ہے. الصوم لی وانا اجزی لی روزو مہنجو روزے جو ثواب ماں مالک الملک بنا لکھت بنا پڑھت جے پانجے بانے کے پانڈی وہ ثواب کیڑوا. جنت میں 8 دروازہ ہیں پر اوہ دروازہ تہاں آسان جے جگہوں جے ڈالنا ہکڑو مدینے میں تبیو
पासो उन जो मिस्र में माना हजार हा माइल ही वेकरो दरवाजो और मां हिकड़े दरवाजे ते लिखला बाबुर रयान बाबुर रयान रयान अरबी लफ्ज़ इन जी माना है ढो इता उनन मानन के इजाजत मिलंदी जिन रमजान जो रोजो रखियो दाखिल थींदो वींदो ड्रॉ थींदो जी एयर कंडीशन कमरे में दाखिल थेबो पघर सुकी वींदो हन दरवाजे का अंदर दाखिल थींदो वींदो ड्रॉ थींदो वींदस हबीब करीम सवा लख नबियन जे सरदार ताजदारे मदीना फरमायो मुझो उम्मती असर जे वक्त गिरह बनी वात में विझंदो आ अल्लाह मलाइकन के हुकुम कंदो आ त इन जे ला मां रब का दुआ घुरो त अल्लाह इन जे मथा रहमत नाज़िल फरमा इन जा गुनाह माफ करे छ मच्छू जमीन जा जीत जणिया इन सभी के हुक्म आ अल्लाह जी तारीफ कर लिखो पे कुरान करीम फरमावा इम मिन शैइन इल्ला युसब्बिहु बिहमदिही वला किल्ला तफकहून तस्बीहहुम ओ मजा बानड़ो बुधी छजो दुनिया जो जेतरी भी शयूं आहिन ओहे सब जो सब मालिकुल मुल्क जी तारीफ कर पर तवा उन जी तारीफ समझी नथा सको तवन जी तारीफ समझी आवाज बी बोली तहां सा के समझ में इंदी मसल तो मसल असा सिंधी हूं असा बिरोही अचे अचे चे बाबा इरग इतबो समझन तो तला छा तो गोरे इरग इतबो इरग माना मानी माग मानी खरा मानी माना असा पाजी बोली भी तदे समझना से जरे असा जी जुबान जी होंदी वे सब शयूं मालिक जी तारीफ़ कनि थियूं पर तूं असां समझी नथा सघूं मालिक पंहिंजे मखलूक जी तारीफ़ पाण सम्झ पर रमज़ान जे महीने जे ॾिसण सां मालिकुल मुल्क मच्छियुनि खे ज़मीन जे जीतनि जणनि खे हुकुम कंदो आहे त सुबुह खां वठी शाम ताईं मां रब खां इन रोज़ेदार जे ला माफ़ी जी दुआ घुरो रब इन रोज़ेदार जा गुनाह माफ़ फरमा रमज़ान शरीफ़ जे पहिरें ॾहाके जो नालो ई रब रहमत रखी छॾे विच ॾहाके जो नालो ई मग़फ़रत रखी छॾे आख़िरी ॾहाके जो नालो ई जहनम खां आज़ादी रखी छॾे पाण हाणे जहनम जे आज़ादी वारे ॾहाके में हलूं पिया ख़बर नाहे त ईंदड़ साल ज़िंदा हूंदासीं अलाए न हूंदासीं मुंहिंजे महबूब करीम जी आदत मुबारक हूंदी रब रजब जो चंड ॾिसबो हो साईं जन दुआ घुरंदा मुंहिंजा रब असांखे रमज़ान जे महीने ते पहुचाइजां असांखे रमज़ान जे महीने ते पहुचाइजां माना असांजी उमिरि ड्रिघी कजां सच ॿुधायो जा रोज़ा न रखिया उहे ॾंडा थी विया जहां रोज़ा रखिया उहे वीचारा ॻरी विया हाउ पर मां चवां थो ॻाल्हि उबती आहे ॻाल्हि उबती आहे जहां रोज़ा रखिया उहे खाई भरिजी विया जहां न रोज़ा रखिया उहे बुख में मरी विया तव्हां ॾिसो अची न मस्जिद शरीफ़ में रोज़े खोलण वारो छा मज़ा आहे फरहतुन इंद फितरी व फरहतुन इंद लिकाए रब्बे मुझे महबूब फरमा मुझो उम्मती रोजो खोलींदो आ त रग रग ठरी पवंदी अथसि मुझो उम्मती रोज़ेदार क़यामत जे ॾींहुं जॾहिं रब जो दीदार कंदो त बि रग रग ठरी पवंदसि ऐं रब जो दीदार हर जुमे ते थींदो सुभाणे जुमो थी सघे थो त रमज़ान जो आख़िरी वरी वॾी ॻाल्हि इहा मूंखे लॻंदी आहे त ईद जी पुछा उहे माण्हू कंदा आहिनि जन हिकिड़ो बि रोज़ो कोन रखियो आहे
ईद जी पुछावा कंदा मुला ईद कडे थी ने पर ईद मोलन जे हथ में अच्छा तकड़ ता सा मुला को ता के छा लगे ईद कडे थी ने ईद तने थी दी जड़े चंड दिस मुझे मिठड़े अली सई 1400 साल अग में फरमाया लैसल ईद बिलबसल जदीद ईद नवन कपड़न पाइन जो नालो न थी ईद नालो थी जानी पाजे रब के राजो कहते उन मिठड़े अली जा फरमान अज भी सच्चा है चौ चौ सच्चा है मिठड़े अली 1400 साल अग में बुदायो तंबाबू वजे उम्मत एकड़ो वक्त एड़ो इंदो जो मुसलमान एक बे सा हथ न मिलाइंदा सच्चो हाने मानू हथ मिलाइन ला तैयार ना है वछा है ते कोरोना वठी विंदी कोरोना अला आए छे कोरोना अथो पैसन कमाए जो ढंग ता आसान न तवा आसान है आसान है इंशाल्लाह कोरोना इंदी ही को सवाई चो इंशाल्लाह मां एकड़े किताब में पढ़ो अरबी अदब में पर वे लिखियो पे तकड़े गरीब के अची वरतो तप तप थी पे वो मंझन जे वक्त वनी पत्थरन ते लेटियो सनी सनी पत्थरी थी ने लेटे भी पियो ही भी चे पियो तप के जे तप तू मां दे छो आयो मां वटा तो के छा मिलंदो अरे बादशाह के वनी वठ त नरम बिस्तर ते तो तो के सुमारे न माडे इन ते पत्थर ते लेटायो घड़ी खान पत्थर ते लेटियो पघर निकतो स तप छरियो वेडी वरी बुधण में आ त बादशाह के तप वाकी बादशाह के तप थी ओ लिखंदो पियो त मता बादशाह के खबर रोज फलाने तप मोकलो सो ए किराना वठने इमरान के असा करीबन के चोट नबी से असा के 1400 साल अग में सिखारियो है तो शाम जो चो बिस्मिल्लाह अल्लज़ी ला यज़ुरु मा इस्मी शयउन फिल ज़ोरा फिस समाव व समीउ अलीम सुबह जो भी चो बिस्मिल्लाह अल्लज़ी ला यज़ुरु मा इस्मी शयउन फिल ज़ोरा फिस समाव व समीउ अलीम फरमाए तहां ने बीमारी नहीं सिखारी वा साईं यो नाचे तो क्लोज बरबिल फलक क्लोज बरबिल नास पड़ी सुबह शाम पजे वजूद ते शुकारे छरे इंशाल्लाह नहीं कुरान वारन ने नहीं दी पर साल मां पांच मस्जिद में खत्म पढ़ाया पर खैरपुर में शुरू तो पर साल खोटी थी यार जैसे ही विच में 6 फुट फासलो के हो फरान के हो मटीर के हो मां तकरीबन खत्म पढ़न ला इना डॉक्टर मां चो अंता मिली भी हो बीमारी ता के वरतो तो इंशाल्लाह कुरान सा ता जी बीमारी चले जा अल्लाह जे फजल और करम सा पर साल भी उनके कौन थी इन साल भी कौन थन खत्म भी पूरो थी कुरान वारन को तरे वठन या बेदीन के वठन बे नमाज के वठन असा के चवन था सही हिसाब रहनी 10 सेकंड ही घुमाए घुमाए पो हाथ धोई छले ये ना वाचो तो 10 सेकंड चो असा ता 5 वक्त ये हाथ मुंह माऊ सब कुछ धो था ता वरी 10 मिनट दो असा तो 5 मिनट हाथ धो था मुंह धो था जहां पाजो मुंह जहां पाजा हाथ जहां पाजा पैर महबूब कुरान जे हुक्म जे मुताबिक धोता इंशाल्लाह उन जो चेहरो चमक कलमो पढ़ो एक दफो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन कलमे जे पढ़न जे करे अल्लाह तू असा पाक थी आसे पाक यो कलमो आ पाक कलमे पढ़न सा तू असा पाक थी आसे नबी से फरमा जा मुझे उम्मती यो कलमो पढ़ो उन जे खाते में जन्नत जो प्लाट लिख दी वय कया फरमा ओ प्लाट खाली तो खाली ठेर कुछ कोन तो माल हेलो मुकिल ओ माल साईं जन दसे विया फरमाए रोजानो 10 दफा 24 कलाकन में 10 दफा कुल अल्लाह पढ़ो इंशाल्लाह ता जो जन्नत में महलात था
सिर सोन जी सिर चांदी जी गारो अतरो अंबर जो ला ऐनुन रात वला उज़ुनुन समयत वला खतर अला कल्ब बशर ओ महला तो के मिलंदो जो अखिन एड़ो डिठो ही कोन हुंदो कनन एड़े महला जी तारीफ उदी कोन हुंदी एड़ो ख्याल कहीं इंसान जे दिल में आयो ही न हुंदो तो एड़ो भी कोन जन्नत जो महलात मिलंदो فيه ما فاكهت ونخل ورمان ان جنت دے محلات میں میوا ہوندا جنت دے محلات میں کھجور ہوندی جنت دے محلات میں ڈاڑو ہوندا بیجا تے فرما وطلح ممدود وظل ممدود وماء مسكوب وفاكهت كثيره لا مقطوعه ولا ممنوعه رب فرمائے کیلن جا थह लगा पे मंदू जिमा केलन जा थह छाव छाव ही छाव छाव ही छाव पानी अगे तो जला भरियो पे फाकियतन कसीरा अल्लाह चे तो घणन में वन जा नाला वठी बुधाए घणा मेवा बस अण खुट मेवा ला मक्तुअत वला ममनुआ न ओए कटियल न रोकियल न कटियल न रोकियल जो मतलब छा तो ये मौसमी न हुंदा तो मौसम गुजरी वजे तो मेवा खत्म थी वजन वला ममनुआ पैसा तो जा खपी वजन तो जे हाथ में बाह विझी चे बाबा पैसा खपिया बस हाने न अल्लाह चे तो ला मक्तुवत वला ममनुआ न ओए मेवा मौसमी हुंदा न उनन मेवन को रुकावट विंदी पियो खा पियो खा पियो खा पर खाण खा पो तो के बैतुल खला में वंजन की जरूरत कौन पौंदी इतने खाइंदा है तो वींदा है ना से बस तू खाई ओगराई दे मानी हजम निजाम अल्लाह जो निजाम खाई ओगराई दे तो सब हजम पानी पी बस कर तुझे जिस्म में पघर निकली वजे पानी हजम पर हितों वाले पघर में बदबू जन्नत वाले पघर में खुशबू मुझे हबीब करीम सवा लख नबियन के सरदार ताजदार मदीना फरमाए छो रमजान के आखिरी रात जो नालो आए लैलतुल जाइजा छा बाबा से बाल कर दुआ था क्यों लैलतुल जाइजा इन आम की रात रमजान की आखिरी रात थी उन नालो आए इन आम की रात साईं जन खां पुछा कयूं साईं मां लैलतुल कदर हूंदी जा फरमान न असुल मसलो ही आहे त दुनिया जो दस्तूर आहे त मज़दूर खे मज़दूरी तॾहिं मिलंदी आहे जॾहिं कमु पूरो कंदो आहे इन राति ताईं कमु पूरो थियो तंहिंजे करे इन राति जो नालो लैलतुल जाइज़ा थियो उहो इनाम कहिड़ो मिलंदो अलाह ऐलान कंदो कद गफ़र तो लकुम कद गफ़र तो लकुम कद गफ़र तो लकुम ओ मुंहिंजा बांगड़ो तव्हां मुंहिंजे हुकुम ते उणटीह टीह खाइण पीअण सभु बंदि करे छॾियो मां ऐलान थो कयां त तव्हांजा कयल गुनाह साल जा माफ़ करे छॾिया मां महबूब करीम फरमायो रमज़ान जे चोवीहनि कलाकनि में मालिक उल मुल्क 10 लख गुनाहगारनि खे माफ़ कंदो आहे 10 लख रोज़ 10 ॾींहनि में थियो 1 करोड़ 30 ॾींहनि में थिया 3 करोड़ वरी आख़िरी राति में अलाह चतुरनि खे ॿीणो कयो ॿीणो माना 6 करोड़ उन्हनि खे रब रमज़ान में माफ़ी रब माफ़ी ॾिनी असां खटियोसीं नबी मुस्तफ़ा फरमायो उन रमज़ान जे महीने जी दाख़िला अञा आहे रमज़ान जे महीने जे सवाब जे दाख़िला जो फार्म अञा बचियल आहे जेको फार्म भराए सम्झो आवाज़ कई तारीख़ आहे 24 आहे भाई घणा ॾींहं बचा 6 या 5 अञा 5 फार्म आहिनि जेको पंहिंजो नालो दाख़िल कराए छो त महबूब फरमायो
त जेको मुंहिंजो उमती रमज़ान जो रोज़ो नथो रखे पंहिंजा गुनाह नथो माफ़ कराए इन जहिड़ो दुनिया में बदबख़्त माण्हू कोन्हे। बसि आख़िरी ॻाल्हि कयूं हिन रमज़ान जे आख़िरी राति में मां तव्हांखे ॿुधायो त माफ़ी जो ऐलान थींदो आहे पर चइनि क़िस्मनि जे माण्हुनि जी माफ़ी जो न थींदो। चइनि क़िस्मनि खे माफ़ी न मिलंदी। शराबी खे जेको शराब पीए थो, अबे अम्मा जे नाफ़रमान खे, नबी साईं फरमा अबे अम्मा जी ज़ियारत कयो सुबुह सां उथी कुझु बि न ॾियो रुगो प्यार ऐं मोहबत सां अबे अम्मा जी ज़ियारत कयो। तूं ज़ाहिरा नौजवान आहे, अबो तुंहिंजो पोड़ो थी वेंदो आहे, उन जी रुगो ज़ियारत कर त तुंहिंजे खाते में क़बूल पियल हज जो सवाब मालिक लिखाए छॾे। क़बूल पियल अॼु त दुनिया बदबख़्त थी वई आहे। अबे खे बि क़तल, अम्मा खे बि क़तल, भेण खे बि क़तल, बदबख़्त। मुस्तफ़ा करीम सलाह सलम फरमायो तुंहिंजो अबो अम्मा या जन्नत थी या जहनम थी। अबे अम्मा खे राज़ी करिणो थी, अबे अम्मा जी ख़िदमत करणी थी। भली तूं साहब थी वञ, तुंहिंजो अबो भली मज़दूर हुजे, भली तूं साहब थी वञ, तुंहिंजो अबो भली कुड़मी हुजे, पर तुंहिंजो अबो आहे। رب جاتے فرما وقضا ربك الا تعبدوا الا اياه وبالوالدين احسانا اما يبلغن عندك الكبر احدهما او كلاهما فلا تقل لهما اف ولا تنهرهما وقل لهما قولا كريما واخفض لهما جناح الذل من الرحمة وقل رب ارحمهما كما ربياني صغيرا۔ هي الله پنهنجي قرآن توهان اسان کي قرآن جي مانا اچي نا ته سچي ڳال يا آهي ته توهان کي خبر پوجي وڃي ته قرآن ڇا ٿو ڪري۔ ها صحيح اللہ تعالیٰ فرمایو ماں فیصلو کیو تا عبادت مہنجی تھی دی، سجدو بھی مہنجو تھی دو، پوجا بھی مہنجی تھی دی، باس بھی مہنجے نالے تے تھی دی۔ سائیں پوجا بھی مہنجی، دنیا میں سونو ابے اممہ سا ہلنو آ، بائی پوڑا تھی ون بینی سا سونو ہلنو آ، हिकिड़ो पोड़ो थी पवे उन सां सोहणो हलणो आहे। साईं छा चयोसि, चए उफ़ बि न चयोसि, झिणक बि न ॾियोसि, प्यार ऐं मोहबत सां अबे अम्मा सां ॻाल्हायो। जेकॾहिं तुंहिंजो अबो अम्मा हिन दुनिया खे छॾे वञे त हथ खणी मां खां दुआ घुर, रब रहमहुमा कमा रब यानी सगीरा। ओ मुंहिंजा रब, जीअं नंढड़े लाइ मूंखे पालियो हो न, अॼु तो वटि मुंहिंजे अबे अम्मा ते रहम कजे। अबे अम्मा जा वॾा हक़ आहिनि, हक़ नंढड़े लाइ जिन तोखे पालियो आहे तोखे ख़बर न आहे त कीअं तोखे पालियऊं, अलाए मज़दूरी करे पालियऊं, अलाए कुड़मी हर काहे तोखे पालियऊं, अॼु तूं साहब थी वियो आहे, हुनखे सुञाणे ई नथो। अबो अबो आहे, अम्मा अम्मा आहे। महबूब करीम खां साहबी पुछो, साईं कंहिंजी ख़िदमत कयां? पर मैं अम्मा जी ख़िदमत कयां। कंहिंजी ख़िदमत कयां? अम्मा जी कर। कंहिंजी कयां? अम्मा जी कर। कंहिंजी कयां? अबे जी कर। माना ॿारहं आना ख़िदमत में हक़ अम्मा जो आहे, चारि आना अबे जो आहे। छो उहो तव्हां सभु सियाणा सम्झी सघो था त छो ॿारहं आना अम्मा जो हक़ आहे। नव महीना पेट में सूर खाधई, वरी ॿार ॼणनि महिल वीचारी मौत जी कंधे ते, वरी जॾहिं ॼणई त तोखे टे साल पंहिंजा खीर पीआरियई, निंड फिटाई, तूं रोए त उनजी निंड फिटी वञे, तूं गंद करे त तुंहिंजे गंद खे धोए साफ़ करे, उन अम्मा जो तोते ॿारहं आना हक़ आहे ख़िदमत जो। नबी साईं फरमायो मुंहिंजे हबीब करीम सवाल खां नबीअ जे सरदार फरमायो त अबे अम्मा जे नाफ़रमान खे बि इन रमज़ान जे आख़िरी राति में माफ़ी न मिलंदी आहे। शराबी खे बि माफ़ी न मिलंदी आहे। माइटीअ सां माइटी छिनींदड़ खे बि माफ़ी न मिलंदी आहे।
साड़ी लेखे भी माफी न मिलंदी आ जेको बे पंजे भाव सा साड़ करे तो दुआ के अल्लाह से तवा सा खेन गलतन खां बचाए मां ता अर्ज ई कंदो त हे रोजा जरूर रखो ये बटरे नी कमरा छड़े जो साही भी पट्यों ये चार पंज रोजा रखो मां दोस्तन के अर्ज करदो रहंदो हर वायस में تا جاتے روزہ ہے تنجی لسٹ لگدی انشاءاللہ ہو ارحم الراحمین ارحم الراحمین اوتے چین روزہ ہے تنجو نالو بھی روزے دارن دے لسٹ میں رکھ رہے ہیں کھاتو تو ہو جے اما کھاتو تو ہو جے امتحان میں اسکول میں ماسٹر ان کے وہن نہیں دو جو فارم بھرل ہو وہ کھنی فارم آخری تاریخ تے بھرائے تبھی امتحان دین جو حقدار وہ بھری اسا چار روزہ رکھوں تبھی انشاءاللہ مالک دے رحمت میں امید آتا اسا کے روزے دارن سان تھاری من صام رمضان ایمانا واحتسابا غفر له ما تقدم من ذنبه مصطفی فرما جا رمضان جا روزہ رکھیا ایمان جے کرے ثواب جے امید جے کرے اللہ ان جا کیل گناہ اگیا معاف کرے سنیا لیلت القدر دی رات آخری گا مصطفی کریم سب چو صلی اللہ علیہ وسلم نبی سائیں تے صلات پڑھن سان 10 رحمتوں ملن 10 گناہ معاف تھن 10 درجہ بلند تھن جے کو صلات گھنی پڑھندو محبوب اسا قیامت دے دی گڈ ہو مجھے پاک پیغمبر صلی اللہ علیہ وسلم سائیں فرمایا چاپے بدھائیں بابا تانکے یاد ہاں سائیں لیلت القدر سائیں جن کے صحابہ نے عرض کیا سائیں اگے نبیوں جو امتوں جو عمر ہزار ہزار سال تہاں جے امت جی عمر 60-70 سال نبی سے کیا پا 60-70 وہ اساں ان کے کاتے پجندا سی لیکن میں وہ اللہ یہ صورت نازل کی جے کما تہاں جارو پڑھی انا انزل اللہ فی لیلۃ القدر وما ادراک ما لیلۃ القدر لیلۃ القدر خیر من الف شهر تنزل الملائکۃ والروح فیها باذن ربهم من کل امر سلام هي حتی مطلع الفجر رب فرمائے نا قرآن کے ماں لیلت القدر میں نازل کیا تو کہ خبرات لیلت القدر چاہے لیلت القدر جی فضیلت اللہ پاک فرمائے تو ماں وٹ ہزار مہینے جے عبادت کو بھی ودھی کا ہکڑے پاسے نو ہزار مہینوں عبادت کرے بے پاسے نو ہکڑی رات وہاں کہڑیا فرمائے 21 جی رات 21 ہی 23 ہی 25 ہی 27 ہی 29 بتا گزری بھی ہوں ایک ہی بھی گزری وئی ٹریوی ہی بھی گزری وئی باقی ان راتن میں اللہ پاک بھی جتری تھی سگے اد کلاک منو کلاک جکر قرآن کریم اچے تو نجی تلاوت کجے او نہ اچے تو سبحان اللہ چجے الحمدللہ چجے اللہ اکبر چجے لا الہ الا اللہ محمد رسول اللہ جے تسبیح پڑھجے نبی سائیں تے صلات پڑھجے بڑے کچھ ان رات میں اجاگڑو کجے چھو تا ان رات میں جبرائیل لہی دعا آسمان جے ملائکن کے پان سان گڑ وٹھی دعا سجی روئی زمین تے گھمنا ہے وہ چوندہ تنہا سلام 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 صبح صادق تائیں پوجہ صبح صادق تھی دعا جبرائیل اعلان کا دعا الرحیل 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 سامان بدھو واپس رو پہنجن پہنجن جائن تے واپس سلام پڑھنا وطن ان لیلت القدر دی رات دی عبادت اللہ سے توہاں سان کے توفیق عطا فرمائے تقریباً مان اٹھوات انشاءاللہ یا مسکینن کے نصیب تھی دی چھو تو نبی صلی اللہ علیہ وسلم فرمائے تو ہنہ دین کے کھڑن وارا حلن وارا مہجا مسکین امتی ہوندہ غریب امتی ہوں دا تمہاں تجربہ کرے رسو تا قرآن جا حافظ قرآن جا قاری قرآن جا عالم یہ غریباً جا بچ رہا ہے وڈے رن جا کون سرمیدار رن جا کون ہے قرآن غریبن کے نصیب تھا نبی صلی اللہ علیہ وسلم تو بالل غرماء ما ان غریبن کے مبارک نہیں تھے
दुआ है अल्लाह ताला तुम्हां जे बुधण के असां जे बुधाइण के या कुरान करीम जो खत्म कारी साहब पढ़ो उन जे पढ़ण के उन जे पोयां बी बुधण वारन के अजो की रात अल्लाह जे कुरान के बुधण आया उन समूरन के पांजे मगफरत वारे ऐलान में दाखिल फरमाए समूरन जी मगफरत फरमाए से अल्लाह बीमारन के शफा कामिल अजल अता फरमाए जेके मुश्किलात में फाथल मुश्किलात के अल्लाह आसान फरमाए करदारन जे कर्ज लाहण की तौफीक अता फरमाए बे औलादन के नेक साले औलाद अता फरमाए हाजतमंदन जो जायज हाजतूं पूरी फरमाए बीमारन के शफा कामिल अजल अता फरमाए व आखिर दावाना अलहम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار فاطر السماوات والأرض تولينا في الدنيا والآخرة توفنا مسلمين وألحقنا بالصالحين صلى الله تعالى خير خلقه محمد وآله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين لا إله إلا الله محمد رسول الله